चोटी ह लंबा हवय, ए दे, हाँ, बांध दे। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे मातर अउ भाई दूज, तो भाई दूज के क्लिप आप मन पहले देखहू, ओखर बाद मातर के। अउ मैं आगे हवं भाई दूज मनाए बर अपन ममा गाँव। अउ अविरल ह गे हे अपन दीदी यहाँ, तो सबके वीडियो आप मन ह मोर वीडियो में, व्लॉग में देखहू। ये देखो, मामा के साथ खेलू खेलू करिए, है ना बेटा? कौन है मामा? तू तो गिरा देगी रे, अपने मामा को लग रहा है। ये देखना। त संगवारी हो, ये अविरल के भाई दूज मनावत हे वो अपन दीदी के यहाँ जाके। तो ये अविरल ला ओकर दीदी हा टीका करिस हेवय अभी। ओखर बाद हमन जाबो हमर ममा गाँव। तो मैं आगे हूँ अपन ममा गाँव, जिहाँ मोर दोनों भाई के मैं हा टीका करत हूँ। मोर अउ भी भाई मन आथे भाई दूज में, लेकिन ए साल ओमन हा बुआ घर गिसे त कोनो नहीं आइसे। अउ त मैं ही आगे हूँ अपन मामा यहाँ अउ भाई मन के पूजा करत हूँ। तो ये मेर मोर बहिनी हा मोर पूजा करत हेवय, बोलथे, "दीदी, महूँ हा तोला टीका लगाहूँ," करके। अउ हमन हा टीका लगवाथन, ओकर बाद जाबो हमन हा मातर देखे ले। संगवारी हो, हमन सब झन जात हावन मातर देखे ले, दे मामी मन के साथ में। अभी मइके के मातर देखहू, ओकर बाद ससुराल के मातर देखे ले जाबो। और ये हमर मन के सब दुकान मन हरे। और ये हरे मामा के होटल। हाँ, घाम चिकचिकावत हवे ना। चलो, आप मन ला बैक कैमरा से बाकी के नज़ारा दिखाहूँ। संगवारी हो, ये हरे मोर ममा गाँव अउ यहाँ होवत हवय अखाड़ा। तो अखाड़ा में सो नान नान लइका मन दिखत हवय, बाकी सियान मन घलो आथे। अलग-अलग जगह के अखाड़ा खेलइया मन आथे अउ एती देख सकथव भीड़ ला। ओखर बाद संझा बेरा म होही ए मेर मातर के कार्यक्रम। अउ अभी सब झन आनंद लेवत हवय अखाड़ा के, तो आपो मन आनंद लेवा अखाड़ा के। अरे हो, अभी हमन हा बैठे ले आए हवन, अउ एती सबे झन बैठे। अब हमन खिंचवाबो फोटो। अउ मोर बहुत झन सहेली हावे, जेमा से कुछ ला त मैं खिलाए हव, कुछ के साथ में खेले हव, तो बस ओकर मन साथ अभी फोटो खिंचाहूँ। हमन फोटो खिंचावत रहे, मामी मन घलो हे। अउ एती बाड़ी लगे हे बस, तो जाम दिखत हे बस संगवारी हो, तो उही ला सब झन देखत हे। अउ ये साइड में हवे शहतूत, जेला एक साल अच्छा से तोड़े रहेन हमन ह, साड़ी बिछा के बहुत अकन में सकेल के लेगे रहे हम, है ना, आधा बोरी असन सकलाए रहिसे। अच्छा, होली में ये ह तैयार हो जाथे, तो एक आध बार होली में राउंड लगाए लगही संगवारी हो। तो देखू, हाँ, आपके घर भी है? तो थोड़ा बहुत मोला शहतूत दिख गए, तो मैं ना अपन बर तोड़े ले आ गई हूँ संगवारी हो। ये देखो, कुछ शहतूत मस्त मिल गए मोला। अभी एकर स्वाद खट्टा मीठा में हेबे। अउ करिया रहिथे, वो ह बहुत अच्छा मीठा रहिथे। ये देखो, हमारे छोटे बाबू भी तोड़त हेबे, है ना बेटा? ये देखो, हाय बोला सब झन ला। हेलो। ये मन मोर सब सहेली के लइका मन हरे। छोटे बाबू देखो आगे पीछे पीछे। ये देखो संगवारी हो, जाम फेर पाके नहीं है, अउ पाके है थोड़ा अच्छा से, तेन मन ऊपर ऊपर में हावे। अब्बड़ अकन फरे हे, देखो, ये देखो, अउ ये पपीता। तो घर से निकलते ही तालाब कितना सुंदर लगत हे। अरे हो, मामी घर घूमे ला आए हन उहाँ। ये देखो, निकले हन, ये घर है, अउ ये दे तरिया है। कितना अच्छा लगत हे। मैं ईच ला बड़ दिन के देखे ला। देखो, सब झन ला देखे चले आए, घर बैठे ला आए हन हमन। देखत हव। हाँ, हम नहाथन ये दे, हाँ, मैं नहाथा, भाई, हम सब घर में बोर के पानी नहाथन, बबरा उबरा सब फांसथन, लइका मन सर्दियावत हे कि तरिया में नहीं नहाना। अउ ये मामी के घर है, कोनो दूसरा जगह में आके नहीं से लागत हे का? वहाँ देकर मन के फोटो सेशन चलत हे। ए, कइसन अकन जाम ला तोड़ही ते। बहुत, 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 बहुत जाम बर भागत हे बे। ये देख, लोकस। संगवारी हो, मातर में अब हमन खात हावन गुपचुप सब झन। गुपचुप पार्टी भाई के तरफ से, है ना भाई? हाँ। कुछ काबर? भाई तो और? हाँ, मेरा बर्थडे पार्टी। हाँ, अब एकर बर्थडे पार्टी रहिस हे। तो आर्यन दिस आज के ट्रीट ला, मजा आ गे। देखा, मम्मी मन घलो आ गे। अउ ये अपन नानी बिना नहीं रह सकत, तेन जात हेवय। आ दे, काय लावत तोर नानी हा। भारी खुश हो गे मइके आके। केक नहीं है। केक क्यों लाएंगे? किसका बर्थडे है? ये कौन आई? ये कौन है? किसकी बहू आई? लइका ल उठाए से पहले वीडियो बनाए जाथे। कैसे स्टंट मार रहा था? संगवारी हो, मोर ममा गाँव में हावंव अभी, अउ अब्बड़ गोंदा फूल हावय एती बर, जाम घलो फरे हेवय। ए, मारथस काबर रे? ए देखो, ए लइका बस बदमाशी करत हे विरल हा, ममा गाँव में आए हों करके। जाम खाबे किट्टू? तोड़ा रे किट्टू, जाम खाबे? तोड़ा, रुक जा। एती हल्दी लगे हेवय, दो साइड में पटवा भाजी हे, जाम हे, हाँ, बहुत अकन चीज पहिली लगावत रहिस हे, अभी रेती गिट्टी कुढ़ा गे, एमेर चना लगा हेवय भाजी घर में खाए बर। ओती सीताफल, रामफल मन हेवय, पता नहीं फरे कि नहीं, रुको देख के आवत हूँ। या कद्दू भाजी हे मेर, नींबू, ये मेर मेथी हावे। संगवारी हो, यहू हा ड्यूटी कोती ले सीधा ममा गाँव आ गिस हे, अउ ओखर बाद में इशिका घलो यहीं टीका करिस हे ओला भी। और रायपुर में पता नहीं, रायपुर में एमन ह नहीं मिलिस होही, ओखर वजह से यहीं टीका होइस हे एकरो भी। अउ देखो, इशिका के तो पहली भाई दूज हे भाई, अउ देखो भाई बहिनी मन के कतका मया होथे। हमन आ गेन अपन पुराना घर में, अउ एमे होवत हे मातर। पीछे देख सकथो, मातर होवत हे, आपो मन ला दिखावत हे। संगवारी हो, मातर हमर जुन्ना घर में होथे, अउ एमे लक्ष्मी जी भी बैठाए जाथे, अउ बड़ सुग्घर लागथे एमे दिवाली के समय, काबर कि ये हा गाँव के दइहान हरे, त एमे स्पेस बहुत ज्यादा रहिथे, जेकर वजह से यहाँ पे बहुत अच्छा से हमन हा मातर मनाथन। अउ देख सकथो, संझा बेरा के भीड़ कतका ज्यादा हावे, अउ अच्छा लगिस हे, ओकर बाद हमन फटाका घलो फोड़े हन। देखो संगवारी हो, पीछे कितना भीड़ हावे। अउ मैं हा अपन घर, पुराना घर में आए हावों। एती बर सब मातर के मजा लेवत हावे। काय करत हस जी तैं हा? काय करत हस? बता ना। दिवाली फटाका फोड़थे। अच्छा, लड़ी धरे हस। देख ना, ए बाबू, माँ के ना चोटी ह लंबा हवे, ए दे, हाँ, बांध दे, मस्त जेती जाही तेती, हाँ, बांध दे। संगवारी हो, मातर के दिन एमेर सामूहिक भोजन घलो होथे, अउ हमन ह इही मेर ले सेवा चलत रहिस हे, जेला सुनत रहे हन अउ बइठे-बइठे गोठियावत घलो रहे हन। साथ में मोर डेढ़ सास अउ जेठानी हवे। अउ आप मन ला ये मोर ब्लॉग कइसना लागिस हे, जरूर बताहू। अउ देखो, अब सब धीरे-धीरे जात हे, काबर कि रात बहुत हो गे हे। तो फिर चलन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।